सरासरी मा सेवालाल, आदरणीय शक्ती कुलगुरु परब्रह्म सेवालाल महाराज। बेटे तो कोण माता पिता, भाई और भेनो, हेलो। बाहेर गामे ते हुए पामण पामणी। हेलो। अन ए जागे पायो हुए हमार खूब दूरे दूरे ते आये जो कोण हमारे कविजन लोग। निमित्ते करता तम हम गोळा वेगे। मनक्या निमित्ते करता गोळा छ, निमित्ते करता जन्मल छ, हर वाते निमित्त चावच। मरणू निमित्त चावच। जन्मेन आणू निमित्त, गोळा येणू निमित्त। तो आज हमारे काकी कैलासवासी सीताबाई थावरा राठोड, जेन 12 दन वेगे, सवार 13 दनेन जेरो अन्नदान। अब रात भरो आणि परभाती सवार 12 बजे ताणू ज्ञानेरो दान। वाह। ई अब राते ती सवार 12 ताणू केवढी ती खायर छी, काने एवढी ती। वा रे। 12, 12:30 ती पच मुंडे एवढी ती खायेवाळा छा। हावनी। पण ही काने एवढी ती जो खावचो, हा, तमार कान पवित्र वे जाणू, शरीर पवित्र वे जाणू। वा रे। कारण साधु संत के काय? पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, वा रे वा। जो वदे अच्युत सर्वकाळ। शाबास। सदा सर्वदा प्रेम विश्वास भगवाने प्रिया, साधु संते प्रिया। हाव। सांभळो शांत चित्तेती। जरूर। एक एक शब्द जो ए कविजन लोग तमारे समोर फेकिय, हा, आचे आचे विचार कर लो। वाह। जो पसंद छेनी जेन आपणे बाजू कर दे। शाबास। कारण ज्यादा वेळ छेनी, 25 मिनिट टाइम छ। और टाइमेर हिशोबेती कार्यक्रम कर आपणे। सद्गुरु नाथ तो महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गजानंद महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। श्याम साधु संतन महाराज की जय। जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। बोल, बोल। राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। बोल, बोल। राम कृष्ण हरी जय जय राम। बोला, बोला, बोला। राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम। जय जय राम। जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। बोल, बोल। घटी पिसायो। राम कृष्ण हरी जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। साधु संत महात्मा तोन मारे जुगारी। राम कृष्ण हरी जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मीकि नावे तिन्ही लोकी उद्धरती। हा। करतानी नामेरे माई ताकद छ। छ, छ। नामेती, हा, जड पाषाण तरच। तर, तर। ओ नामेती, हा, मनक्यारो उद्धार वच। वच। संत केदिने पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मीकि नावे तिन्ही लोकी उद्धरती। हावनी। तीन लोकरो उद्धार वाले आलो तो को। को, को। पण वो तीन लोकरो कुणसे नामेती वच उद्धार? कुणसे? म्हणजे केनो ता पडे ना। हा। राम राम सब भजे ठग ठाकुर चोर। हा, हा। जिस नाम से तरगे दुर्बळ प्रहलाद ऐहिक नाम कछा और। वाह। ओ से नामेती तरे हो। तरे, तरे। ओ नामेरे माई। हा। ओ ताकद छ। छ, छ। पण एक भगवानेन प्रार्थना करेवाळा काई करू लागे? काय? एक चित्त लगावू लागे। हा। एक तत्व नाम दृढ धरी रे मना, हरीशी करुणा येईल तुझी। वा, वा। भगवानेन वच। हा। अरे भगवानेर उपरा विश्वास देजे तो भगवान आपणो सेवक गतानी काम करच। कर, कर। खरं साधू संत के, खरं वो नामे प्रार्थना करा, आगेर कार्यक्रम सुरुवात करा। सद्गुरुनाथ महाराज की जय। कसे करता चराचरेमा वसेवाळो। हा। आदरणीय शक्तिसिंह भाया। वा। राम राम बापू, हे बंजारा समाजेमा जन्मेला आहे। हा। करतानी ओन प्रार्थना करा, प्रार्थना। करेरो। भाटा बेटो रे सेवा। चराचरेमा वसेवाळ आदरणीय शक्ती। हा। कुलगुरु परब्रह्म सेवालाल महाराज। हावनी। मार्ग दावनी गेले अति दयानिधी संत ते। जरूर। एक आपणे बंजारा समाजेन माईती छेनी साधू संत कोनी। छेनी। 33 कोटी, हा, देवेन धोक्याळो आपणो समाज। हावनी। कती संदूर लागरी जेन धोक्याळो। हा, आपणो समाज। हर हर देवेन धोक्याळो आपणो समाज। हाव। एक सेवा भाया, हा, तमार हमार हे बंजारा समाजेरे माई जरूर। असो पुरुष अवतार लीधो। हा, लीधो। सेवा भाया जन्मो। हा। जन्मो कना विशेषण साल 1739। जरूर। मीना दुसरो फेब्रुवारी 15 तारीख। हा। दन सोमवार। हा। असो महान रत्न पैदा होयो, एक छोरा। हा, एकच छोरा। एक बेटा होयो पृथ्वी तले पर। हा, एक। अन वरांग कतरांग जन्मे। हा, आणि कतरांग। अब कतरांग जन्म रे। हा। अंदाजे रे फार। जरूर। पण वो एक सेवा भाया जन्मो। हा। वांजळाबाई रो खोळो भर दिनो। हा, भर दिनो। लंगडेन चाल चला नाको। हा, चला नाको। आंधळेरी आंखी खुलच। खुलगी। रुंगळीमा पाणी छेनी, नदी नालारो पाणी चालू वेगे। हा, तो चालू वेगे। सोमवार प्रभातीरो टेम तो पशु पक्षी गायन करेला। हा। जेन सूर खंडेरो बादशाह वेतो, हा, ओ बादशार किलेर चीर पडच। जरूर। एकच जन्म होतो। हा, एकच। असो सेवा भाया तो हमारे बंजारा समाजेमा रामावत कुळेरे माई। हा। तू जन्मेन आयो। वा। तर ये बंजारा समाजेन ज्ञान, ज्ञान एक दृष्टी दिनो। वा रे। करतानी तोन प्रार्थना करता, प्रार्थना। करे। हा, ये हॅलो। हा, ये भजने संबंधाने सुखदेव महाराज रेवाळ गोरटेकर, प्रयागबाई सुखदेव जाधव, विकास सुखदेव जाधव, जयश्री विकास जाधव, बबन हिरामन पवार, करुणाबाई बबन पवार, सीतानगर गोरटा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड, इंदूर सामती, संपूर्ण परिवार सामती 201 रुपया देणगी। भेटी बद्दल धन्यवाद सर। सेवाभाया याडी जगदंबा मर्यामा तमारे पाठीशी रिये, तमारे संसारेमा सुखरूपी दिये। और साथोसाथ, और साथोसाथ माऊ राठोड, इंदूर सामती 51 रुपया देणगी। और साथोसाथ मोहन गम्मा जाधव, इंदूर सामती 20 रुपया। और साथोसाथ जीवन मोतीराम राठोड, इंदूर सामती 50 रुपया। हॅलो। हा, और साथोसाथ मधुकर गोविंद जाधव, इंदूर सामती 10 रुपया। उज्ज्वला मधुकर राठोड, इंदूर सामती 10 रुपया। और साथोसाथ नामदेव जमला पवार, सुमनबाई नामदेव, राहुल नामदेव पवार, सविता राहुल, राजवीर राहुल, एंदूर सामती संपूर्ण 101 रुपया देन ग्या। और साथोसाथ विश्वबाई विश्वनाथ घम्मा जाधव, एंदूर सामती 10 रुपया। कोण अक्षर काढरो त्रास आहे? हा? कमलाबाई जाधव एंदूर सामती 10 रुपया, संदीप जाधव एंदूर सामती 10 रुपया, कमलाबाई जाधव एंदूर सामती 10 रुपया, बालाजी जाधव एंदूर सामती 10 रुपया। देणगी बद्दल धन्यवाद। से दिनेच काय चिठी लगन दे दिनेच। उज के तू वाच वाचन मुरु करीस तो। कारण भगवानेन प्रार्थना करेच आपणे सेवा भाया। हा। जन्म लिदो हमारे बंजारा समाजेरे माई। हा। कारण समाज तार नामे हाक मारच। वा। ए समाजेर हाक सांभळन, हा, तार विघ्न दूर कर दे कताय तो प्रार्थना कराचा, प्रार्थना। करेच। नेमिला गणपती माऊली सारदाता, गुरु राजा दंडवत। वा, वा। गुरुराया चरणी मस्तक ठेवूनी आपुल्या स्तुतीला द्यावे मती। बोल, बोल। कारण गणपती दी शब्देर माई आपण प्रार्थना करा कसे सारू? हा। वर विघ्न हरावच, हा। नाम शुभ मंगलच। जरूर। छो शास्त्र 18 पुराण प्रत्येक अध्याय माई ओरो नाम। हा, नामच। करतानी वर आपण प्रार्थना करे, कसे करता करेच? हा। तोना नमन करू रे गणराज रे मंगल नमन। झुटी झुटी। म्हणून गणपतीने प्रार्थना किदे। हा। साधू संत वेगळे वेगळे रूपेती प्रार्थना किदे, वेगळे वेगळे विचारेती मांडे। पण एवढी केते ज्ञानेश्वर माऊली वेगळो विचार मांडो, तुकडोजी महाराज वेगळो मांडो। हा। तुकडोजी महाराज को ओम नमो। हा। ओम नमो, विश्व चालका जगदळणे ब्रह्मांड नायका। जरूर। एक असूनी अनेक भाससी विश्वरूपी। आपणोनी आलो धराधर उरलासी भरुनी महीवर। वा, वा। अणु रेणूतुनी करी साचार विश्व नाटक नटाया। जरूर। आपण मंदिर मूर्ती पुजारी पुष्प होऊनी पूजा करी। आपण देवरूपी अंतरी पाहे भक्ता। वा, वा। वेगळे वेगळे रूपेती प्रार्थना किदे हो। हा। करतानी ओम नमो तो ओंकार अविनाश सागरेरे पर। जरूर। हे प्रभु, अकार उकार मकार अर्ध मात्रा मूळ माया थोर तोची शून्यकार। वा, वा। तुमारा विचार गणती हमें करतो आहे नी। हा, वा। असो परमात्मा चार खानी चार वाणी पंच प्राणेरे माई, जो अवस्थारे माई, तू विलीन छी करतानी हमारी 3.5 हातेर गाडी चालरीच। हा। आज हमारे काकी सीता काकी, काकीरे हृदय माईती तू चलो वो करतानी ओन संत केनी नाशिवंत तळे। हा। जाणार सकळ। जरूर। आयुष्य काळ खातो। सावधान। सावधान होय मानवा पटकुनी। हा। काळ गिळेल गटकुनी। जरूर। काळ तमारे हमारे पुटे लार छ। छ, छ। तो एरे माईती बचे करता ओ भगवानेन प्रार्थना, भगवानेन प्रार्थना। तम हम ये जागे पर जन्म लेतानी आये छा। हा। ई जन्म कवडा पवित्र मळोच। मळोच। कतरा सुंदर मळोच। मळोच। हा, हा। हा। ये जन्मे सरीको इतर योनीम दुटे तो मळेनी। मळेनी। हा। खरे, ई जन्म कसो मळोच? कसो? बडे भागरो मळो रे दारो। बडे भागरो मळो रे दारो। काई भागरो मळो रे दारो। बडे भागरो मळो रे दारो। वा, वा। बोल, बोल। बोल, बोल। वा, वा, वा। साधु संत महात्मा के दिनी बाबा। हा। ही जीवन फार दुर्लभ मळो जो। हा, मळोच। संत के दिनी। काई? भगवान को अर्जुनेन। काई? बहुजन्माच्या शेवटी मनुष्य देह आले पाठी, या उपरी उत्तम किरीटी. हा, नाही। मग लागो संपूर्ण योनी तयार किदो। हा, किदो। किडी, जीव, जंतु, पशु, पक्षी, प्राणी संपूर्ण किदो लागो अर्जुना। हा, हा, पण ही मनख्या जन्म, मनुष्य देह निधन्यान, हा। सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायण, हा, कृपाळु काय, काहीतरी भगवानेर कृपा हुई करता तम हम जन्मेन आयेचा। आयेचा। तमेन हमेन जन्म मळोच। मळोच। पण आपण आयेचा कर्तव्य ते कतेती आयेचा। हा, वनी। आणि रहिवासी आपणो ठिकाणो, मूळ ठिकाणो कत? हा, हा, वनी। वो ठिकाणो छोडी आयेचा। हा, छोडन आयेचा। ये जागे प आयेचा कर्मभूमी रे उपरे। जरूर। या कर्मभूमी पर आवगेचा। हा, वा। कु रेरो, कु वागेरो, कु वागन जायेर छ। हा, वा, आपणे कन। संत के दिने। काई? अबे ताणी हमारे कविजन खूब काही विचार मांडे हो। हा। आपुले आपुन करा सोडवण। जरूर। तम हम ये संसारे मा छा। हा, वनी। हमारे दिगंबर। दिगंबर बोलो जना को तमेन हम। काई को संसार दुःख मूळ। हावनी। आता काई की विचार चालरो छे, जीवन कसो छे? हा। आयेचा कतेती काई करेर छे, एर विसर पडगो छे। जरूर। आपुले आपुन करा सोडवण। जरूर। संसार बंधन तोडावेगी। हावनी। ए संसार रेतो, हा। संसार चावच। चाव। येरे माईती, येरे माईती। काई? भार निकळू लागच। हा, जाणू लागच। संसार असावा, हा, असूनी असूनी नसावा। जरूर। पाणी रे माई कमळ रच। हा, वय। पण पाणी लागच काई? लागेनी। लागेनी। पाणीती अलिप्त रो, जो संसारेम रेताणी अलिप्त रो, कारण जन्म कसो छ? हा। बडे भागरो। बोल, बोल। बोल, बोल। अरे वा, अरे वा। काई करे तयार माई? हा। एर सारू जीवन असो छ आपणे ना। हा। जीवन असो छ। छ, छ। की संसारेमा लुप्त रेता, संसारेमा अलिप्त ये करता। हा, वा। संत संग कर भी प्यारे। जरूर। नहीं तो फिर पछताना है। हा, वनी। खिला पिला कर दे बढ़ाए, उसको भी आग जलाना है। हा, जलाना है। पड़ा रहा माल वो खजीना, एक दिन सब छोड़ जाना। हा, छोडन जाणो। छोडन जायवाळा छा। हा। सोबतेरे माई काई आवळो छेनी। काई आयेनी। एवढी इशारो वेगो। हा। बस कर दो के दिनो। जरूर। अतरारे माई भगवानेन प्रार्थना करतानी। हा। आपणो फुटे टूटे शब्द जो तमारे मुंडांग मांडे। हा। ये माईती काई वेगे वेगे वेडे वाकडे चले गे, एवढी रोडी ओवडी रोड चले गे तो मार छू, म एक तमारो छू। हा। भजन करो, आचे ज्ञान, विद्वान पंडित आमेले जो कोण छो। हाव नी। करतानी मार दी शब्द बोलो मा, ये जागे बंद करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू। हा, ये।